हमनी के पूरा परिवार जा तनी से एक पूजा समारोह में आ देख ली कितना सुंदर अशोभा लागता कि स्वर्ग से उतरल बा। सजावट एक घोड़ा के जे भी मालिक बा कितना सजावट करके यात्रा में लोग निकलल बा जल भरी करे खातिर अष्टजाम के। इतना खूबसूरत तरीका से इतना संस्कारिक सुसज्जित सारा लोग एक रंग में जल भरी खातिर उठैले बा। गीत गावत मंगल गावत सारा परिवार सारा लोग एकदम प्रभु के मग्न में उनका रस में सब लोग एकदम रस से पूरा एकदम भरल बा। अब तब जाता लोग जल भरी कैला के बाद में तब अष्टजाम के काम शुरुआत हुई। देखी कितना रंग बिरंग के राही लोग निकलता रास्ता से। या देखी एक ड्रेस में हमनी के अष्टजाम में पहुँच गई। अष्टजाम के सजावट देखी दीप प्रज्वलित भइल बा। ई दीप 24 घंटा जल बेदी बनल बा जौना में 9 प्रकार के फल के औगरा के लकड़ी। ई व्यास लोग बानी लोग कलाकार लोग सब लोग गीत मंगल गा रहल बा अष्टजाम के खूब ढंग से। हमनी के सनातन धर्म में पूजा पाठ के लेके अष्टजाम के लेके इतना श्रद्धा रहेला कि बुझी जाई हमार जग ना है पूरा समाज के जग है। एने हवन कुंड में हवन हो रहल बा जग हो रहल बा।